लइका दूधही के काहे मरल, लइका दूधही के काहे मरल। म्यूजिक डायरेक्टर आदित्य। हमरा पीछे पूरा गौवा जवार बा, जाइले जहाँ उहाँ हो तो मारबा मार हो जाला हो। अच्छा हमरा पीछे पूरा गौवा जवार बा, जाइले जहाँ उहाँ हो तो मारबा। हमरा सवाल के दतनी उतर, हमरा सवाल के दतनी उतर। लइका दूधही के काहे मरतावे तोहरा ऊपर। कुशीनगर के लइका काहे मरे तोहरा ऊपर। लइका दूधही के काहे मरल, लइका दूधही के काहे मरल। हमरा ओखिया के नाश्ता भरपूर भइल बा, अझुराइल जे बा जाल में ना दूर गइल बा। ए बाबू सुनाइल हमारो के गाल अपन मिस लेबे द, नरम नरम ओठवा पर किस लेबे द। देखे में लागता रे माल तेहू सुपर, देखे में लागता रे माल तेहू सुपर। ए बुची पडरवा ना के लइका काहे मरे तोहरा ऊपर। हई गोरिया के लइका काहे मरे तोहरा ऊपर। लइका दूधही के काहे मरल, लइका दूधही के काहे मरल। राइटर अमीर बेदर्दी हम सब बुझतानी, तू तो काटे नहीं पैबो हमारा संगे जानी। बुझल ए का हो धड़कन धर्म राज के चीख लेबे द, दीपक वर्मा के सीख लेबे द। कितना के दाना चुन गइलू ये कबूतर, कितना के दाना चुन गइलू ये कबूतर। तमकू ही के लइका काहे मरे तोहरा ऊपर। बभनवाली के लइका काहे मरे तोहरा ऊपर। मिक्स बाय महाकाल रिकॉर्डिंग स्टूडियो, दुधही कुशीनगर।